हेलो, तो हमेशा मोर दिमाग में चलत रहिथे कुछ ना कुछ, कुछ नया बनाओ बोल के। तो मैं एक लटकन बनात हूँ, तो ब्लाउज और सूट दोनों में ही एला लगा सकत हन। तो एला बनाए बर दो कपड़ा की जरूरत पड़थे। एक कपड़ा भी बन सकत हे, लेकिन थोड़ा अलग बने बर। तो यहाँ मैं दो कपड़ा ले लेहूँ, क्रीम और लाल कलर में, और सिले के बाद एला एक कपड़ा ला पकड़ के बीच से कैंची ला कट कर लेबो, और जो दूसरा साइड के जो कपड़ा है तेला ऐसे निकाल के सीधा कर लेबो। सीधा करे के बाद जो डोरी रहिथे ना, रेडीमेड डोरी, वो डोरी लेहूँ मैं, और दोनों कपड़ा के आधा आधा साइड बीच से डोरी लगा के एला सिल लेना है, और सुई से ऐसे सिले के बाद एला ऊपर वाला साइड ला ऐसे पलट देबो। तो यहाँ बने के बाद बहुत ही अच्छा दिखत रहिस। तो ये जो लटकन है, मतलब सूट में या फिर ब्लाउज में भी लगा सकत हन। और एला बनात रहें तो मोर दिमाग में एक और आइडिया आइस हे, तो ये फूल बन जाही, तो एकर से मैं कुछ और भी बनाहूँ। तो आगे का बनाने वाला हो तो वीडियो में देखे में मिल जाही। चैनल में से पहली बार आए तो सब्सक्राइब जरूर करियो। मोर चैनल देखे बर धन्यवाद। आवाज नहीं करना।